आज भर रुक जा मड़ई में ढुक जा। अभी आज के दौर में बहुत अच्छा चलत है, छील दा मड़ई में ढुक जा। ए पर जितना हम गाना गइले बनी सब बहुत अच्छा चलत है। चैनल है इसको सब्सक्राइब कीजिए, आप लोग आगे बढ़ाइए, अपना प्यारे से बात दीजिए। ओहो और एगो फरमाइशी रहा दुल्हा राजा जी के, दुल्हे राजा जी के एगो और फरमाइशी रहा। कौन अल्लाह जिलेबी वाला कि मैं हूँ जिलेबी, मैं हूँ जिलेबी, खाते हो जाओगे, खाते हो जाओगे शुगर के रोगी। बटे और टुनटुन भैया के साथ तो हमार 200-250 गाना बटे, खाली जादू जी पर गाना बा, खाली जादू जी पर गाना बटे। इतना ना गाने बटे कि याद ना रहेला कि कौन गाना गइले बनी। अभी एगो बहुत अच्छा गाना हमार चलत हवे टुनटुन भैया के साथ कि आज भर रुक जा मड़ई में ढुक जा। अभी आज के दौर में बहुत अच्छा चलत है, छील दा मड़ई में ढुक जा। ए पर जितना हम गाना गइले बनी सब बहुत अच्छा चलत है। और कैसे इतना ना गाना गइला कि दिमाग में बहुत कम रहेला कि कौन याद बा कौन नहीं, ओकरा बात का होई, दिमाग में बहुत कम ही रहेला। और काफी समय हो गइल बाटे, एगो सैड सॉन्ग गाइब हम, ओकरा बाद से रउआ सबे के जौन मन बाटे ओकरा से फरमाइशी होत रहला उ होई। आई परी लोग बाटे, परी लोग पूरा करी। हेलो आओ हेनियो दादी होने कहे चल जाता रे, तनी हेने आ जा ए लड़की होने चल जा, हेनियो आदमी बा। हां हां पियर हेने पियर बत्ती जड़ जाई, वैसे तो हम नहीं खिली आओ, अकेले अकेले हम अपन काम करते कि ये राजा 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 ahoy करे जम समझा। वाह कि ये राजा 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 करे जम समझा, ओ भेटाई खूब मजा आ तनी धल होके बजा। कि बहिया में कसी के सैया एजा सर अपना से म्यूजिक से उठा लेन कि बहिया में कसी के सैया मार लो। बहिया में कसी के
इतना सुंदर गाना बता एकर फायदा उठाई कि दिल्ली गुजरात बॉम्बे गोवा चाहे जाए गुजरात गोवा बॉम्बे है ने वहाँ